गणपतये नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः पूजमानः अभिचन्द्रावर्तने नमः महागणाधिपतये नमः वस्त्रार्थम् अक्षतानि समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतये सहजं पुरस्तादायुष्यमग्रें प्रथमं शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः महागणाधिपतये नमः उपवीतार्थम् अक्षतानि समर्पयामि गन्धद्वाराङ्गुराधृशानि तुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरीं सर्वभूतानां महागणाधिपतये नमः दिव्यपरिमलचन्दनं समर्पयामि आयनेते परायणे दुर्वारोहन्तु पुष्पिणीः हर्वाच पुण्डरीकाण्डबुद्धस्य कृपा महागणाधिपतये नमः गन्धस्योपलङ्करणार्थम् अक्षतानि समर्पयामि पुष्पाणि पूजयामि अक्षतैः पूजयामि ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम धूम्रकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम भालचन्द्राय नमः ओम गजाननोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवर्धमूर्तये नमो नमः महागणाधिपतये नमः तम पादारविन्दयोः वेदोक्तसमर्थमन्त्रपुष्पं समर्पयामि आत्मप्रदक्षिणमस्ता महागणाधिपतिप्रसादं शिरसा गृह्णामि महागणाधिपतिप्रसादसिद्धिरस्तु स्वारात्मनस्तुते निवाते त्वाभिवर्षति स्वस्तिते एस्तु वनस्पते स्वस्तिने एस्तु वनस्पते नमस्य कुत्सदे रुद्राय नमो रुद्राय स कुत्सदे गोष्ठमसि नमस्ते अस्तु मामाहिगुंसि सिकसिरस्वज्यो नमस्ते अस्तु मामाहिगुंसिः उद्गाते चक्ने सामकायसि ब्रह्मपुत्र एव सावनेषु शकुंससि स्वस्तिनस्य कुनेस्तु कुलिनस्वनार्वा विवाहागारमेत्या वरहापारो वृक्षाल्याचम्य प्राणानाजम्या आजम्या ओं केशवाय स्वाहा ओं स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि अमृताभिधानं सूत्राभोजनं समर्पयामि हस्तो वृक्षालयामि पादो वृक्षालयामि आचमनीयं समर्पयामि ताम्बूलार्थम् अक्षतानि समर्पयामि धाता धातॄणां भुवनस्य स्पतिर्देवं समर्पयामि आत्मप्रदक्षिणमस्काराञ्जलिं समर्पयामि छत्रचापरादि सकल राजोपचार नमः पार्वतीपतये हर हर महादेव विश्वेत्ताते समरेषु प्रवाचार्या जगद्धमलवन्नन्दसुन्दरे बालावतं यत्पुरुषं स्वपावनो शरभाय ऋषिबन्धवे बृहत्सानक्षत्रविद्युदैष्ठ्यं विश्वभोजस्यभितं शरीरं वस्त्वनेन पञ्चदशेन मध्यविदमादेन सकरेण रक्षा यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतये सहजं पुरस्तात् आदिश्यमग्रें मृदुं शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः पुनराचम्या ओं केशवाय स्वाहा ओं नारायणाय स्वाहा ओं माधवाय स्वाहा ओं गोविन्दाय नमः चतुर्वरान्ते सदिश्ये चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु निराकार साकार परा लक्ष्मीनारायण स्वरूपवरा इदन्ते पाद्यमिदन्ते पाद्यं सुपाद्यं नमोस्तमन्ताय सहस्रमूर्तये सहस्रकाराशिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः मयुमहोमदियशोमयीन्द्रियं वीर्यम् युवं वस्त्राणि पीनसापसाथेजुभोरच्छिद्रामं कलोहसग्राः अवातमृतान्येनागतोषूयाः कन्ये मे देहि पार्श्वजोः कन्ये मे सर्वतो भूयात् पुत्राणां मोक्षणात्मयात् विश्वम्भरः सर्वभूतः साक्षिण्यः सर्वदेवता मां कन्यां प्रदास्यामि पितॄणां तारणाजवै स्त्रीरूपैष मया कन्या तुभ्यं श्रीधरूपिणे उच्चित्तोदकपूर्वं तं दद्यात् तस्मै त्रिवाचकं देवस्य त्वासु विजः प्रसवे एष्विनो बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां राजा आत्मावरणो वैद्ये विदक्षिणे प्रजापतये कन्यां तेनां दुःखमस्य पुरोदात्रे मह्यमस्तु प्रतिग्रहीत्रे तैदं तस्मादात् कामकामाय कामो दाता कामः प्रतिग्रहीता कामगुंसमुद्यमाविश कामेन प्रतिगृह्णामि कामैतत्ते येषा ते कामरस्मिन् विद्वांसाये रसः प्रतिगृह्णातु ॐ कन्यादानं तुभ्यमहं सम्प्रदते मम धर्मार्थकामेषु त्वयैषा नातिचरितव्या नातिचरामि चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु भार्गव
ओम विश्वमहं जगत् सुवाह पर्वता इमे भवो राजा विशाखयन् देवे समाधिष्ठाः कल्पत इवाविचाचरिः इन्द्रे वयः ध्रुवस्तिष्ठा धराष्ट्रं धारयात् उपतिष्ठपदन्यतः अधरे सन्ति शत्रवः इन्द्रेवं प्रहादिष्ठा स्वः क्षेत्राणि सञ्जयन्नो इन्द्रेण मदीचरतो ध्रुवन्ध्रुवेण भविषा अस्मै देवाधिब्रवन् अयं च ब्रह्मणस्पतिः तोस्तु अस्मिन् सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यन्त आनुकूल्यफलसिद्धिरस्तु अनुग्रहसिद्ध्यर्थं माङ्गल्यधारणं करिष्ये माङ्गल्यपूजपदी सा चतुष्पदी अष्टापदेन भवते भूवशे सहस्र माङ्गल्यगौरी देवतायै नमः ध्यायामि आवाहयामि नवरत्नगजहेम सुवर्णसिंहासनं समर्पयामि पाद्यं मध्यम् आचमनीयं समर्पयामि स्नपयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रोपवीत उत्तरीयार्थम् अक्षतानि समर्पयामि दिव्यमन्त्रपुष्पं समर्पयामि आत्मप्रदक्षिणनमस्काराञ्जलिं समर्पयामि छत्रचामरादिसकल राजोपचारान् समर्पयामि यस्य स्मृत्यातनामोच्चारणः पूजात्यादिषु इमं सम्पूर्णकाम्यादि सज्जो वन्दे महेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वर पूजितं मयादेव सर्वं परमेश्वरार्पणमस्तु परमेश्वरस्तु प्रीणातु नमः पार्वतीपतये हर हर महादेव माङ्गल्यतन्तुना नेना लोकरक्षणहेतुना कण्ठे बध्नामि शुभगे राजीवसरदां शतम् माङ्गल्यधारणमुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु अस्मिन् सुमुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणामत्यन्त आनुकूल्यफलसिद्धिरस्तु ततः अक्षतारोपणं करिष्ये तलम्बराल वेळ तलम्बराल यावत् स्त्रियां यशः श्रेयोदात्सवं कामस्य सत्यमानन्दं नित्याग्ने भाते नमः मोदप्रमोदानन्दः विश्वयोर्निहितस्सवः सुत्येव कामस्य विद्यानि दक्षिणानां प्रतिग्रहे मनश्चित्तमागोदं गातः सत्यमसीमहि शोणागमरूपमुन्नस्य श्रेयश्रेयतां मयि यथाहमस्यादुर्वर्गोस्त्रिये कुमानो यथास्त्रे दृप्यदर्गुंसप्रिये प्रिया एवं भगस्त्रिदत्यानि यज्ञस्य काम्यः प्रियः तदामीत्यज्ञर्वसति तथेति वायुराहततो हन्तेति सत्यं चन्द्रमाः आदित्यः सत्यमोनिति आपस्तत् सत्यमाभरन् यज्ञस्य दक्षिणाम् एकामस्तमध्यतां प्रजापतिस्त्रियाङ्गशः श्रेयोर्धात्सवम् कामस्य कृत्यमानन्दं तस्याग्ने भाजये हमाः मोदः प्रमोदानन्दः श्रेयोर्निहितस्सवः कामस्य कृत्यानि प्रियः वायुराहतो हन्तेन सत्यं चन्द्रमाः आदित्यः सत्यमोनिति आपस्तत् सत्यमाभरन् यशो यज्ञस्य दक्षिणाम् एकामस्तमूर्तिदां प्रजापतिस्त्रियाङ्गशः श्रेयोर्धात्सवम् कामस्य सत्यमानन्दं तस्याग्ने प्रियः तदामी दिव्यर्वसति तथेति वायुराहतो हन्तेन सत्यं चन्द्रमाः आदित्यः सत्यमोनिति आपस्तत् सत्यमाभरन् यशो अद्य विश्व कल्याण महोत्सव अंग यथाशक्ति षोडशोपचार पूजां करिष्ये वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः ध्यायामि आवाहयामि नवरत्नखचिरहेम सुवर्ण सिंहासनं समर्पयामि पाद्यम् अर्घ्यम् आचमनीयं समर्पयामि स्नपयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रोपवीत उत्तरीयार्थम् अक्षतानि समर्पयामि दिव्यपरिमळ चन्दनं ओम संराजं च विराजं च भिष्केर्याचनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्थयामुखे तयामासरुं सुयामसि हिरण्यपात्रं मथोः पूर्णं दधाति मथव्योधानेति एकथा ब्रह्मणमुपहरति एकथैर्यजमानायुष्टेजो दधाति श्रीवल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरे सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्योगं सुब्रह्मण्यों इन्द्रागच्छ हरिवागच्छ मे राजते मे शविष्णुस्वस्कणे देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने नमः तव समर्पयामि छत्रमाच्छादयामि चामराभ्यां बीजयामि गीतं श्रावयामि नृत्यं दर्शयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि आन्धोलिकानारोहयामि दर्पणं दर्शयामि समस्तेव राजोपचार भक्तिप्रचार शक्त्योपचार पूजां समर्पयामि यस्य स्मृत्याच नामोक्यार पूजार्यादिषु न्यूनं सम्पूर्णकाम्यादि सद्यो वन्दे महेश्वर